हाँ, वो चल दिस माही ह। हाँ, तैयार हो गए, देखो ये चश्मा, वो घड़ी। चश्मा, घड़ी दिला। अभी कर रहे हैं, गोदरेज की वजह से ऊपर बैठा था, हम लड़ाई करो। ये पकड़, तोर पर्स नहीं धर। इधर आता। चश्मा लेकर ना होगा, गीला वाला है। संगवारी हो, हमर यहाँ आय रिहिस मेहमान, सब झन चले गे, तो मैं वीडियो वगैरह नहीं बना पाए हूँ। आज के वीडियो थोड़ा सा छोटे हेबे, तो देखो आप मन हा, बने रहो आप मन हा वीडियो में कंटिन्यू आज के। आवा तो कप मन ला दे। संगवारी देख सकथो, कितना सारा बर्तन धोए पड़े हे मोर करा। और मोर पति देव मोर लिए जो है नाश्ता बना के आजो। है ना, एदे नाश्ता बनात हे। ड्यूटी से आगे, अउ देखो काला है जल्दी। ढक्कन को हटाइए। एक पेपर लाना। पेपर देखो, सेव बूंदी। हैप्पी गणतंत्र दिवस सब संगवारी मन ला। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल में। तो संगवारी हो, आज हरे 26 जनवरी, तो गणतंत्र दिवस के आप जम्मो संगवारी मन ला बहुत बहुत शुभकामना। त संगवारी हो, अभी मैं ह जो है खाना बनात हूँ। तो संगवारी हो, का सब्जी बनात हूँ, दिखात हूँ मैं आप मन ला। देखो, टमाटर चटनी बनाहूँ संगवारी हो, लाल भाजी धोए बर डाले हों, एला निकालहूँ धो के। ये मटर, धनिया मिर्च, मेथी, टमाटर, मेथी अउ मिर्च फोरन दूँ संगवारी हो। तो संगवारी हो, आज ना बहुत लेट हो गया मोला नाश्ता वगैरह करे में। जो है माँ चले गए हे मड़ई, मोर डेढ़ सास या छोटे डेढ़ सास या मड़ई, तो वहाँ अकेला हो गए हूँ मैं ह। और घर के कुछ कुछ काम भी करे हूँ, साफ सफाई करे हूँ बैठक रूम ला, काबर कि अभी मिरग से जनात ना, तो मेहमान आ जाथे, जेकर के साफ सफाई कर रहे तो मोला लेट हो गया नहा में आज। तो अभी मैं खाना बनात हूँ ना, तो आप मन हा बने रहो आज के मोर छोटे मोटे से ब्लॉग में कंटिन्यू। अउ संगवारी हो, कल के चले गे हे माँ गाँव, अउ कल भोज यहाँ रहिस हेबे, गोद भराई। वीडियो में हा डालहूँ कल, देखो आप मन हा ओकर वीडियो ला थोड़ा से, ओकर वीडियो पहले करे कल के, लेकिन मैं हा ओला आज ये वाला ब्लॉग के बाद डालहूँ। 26 जनवरी वाला वीडियो डाले के बाद में हम जो है वो वाला वीडियो डालहूँ, है ना। तो संगवारी हो, अभी मैं ह चूल्हा में खाना बनात हूँ। ठंड के दिन में अच्छा लगता है संगवारी हो, चूल्हा के पास मस्त बैठ के खाना बनाए बर, है ना। तो चूल्हा में बनात हूँ मैं खाना। देखो तैयार वैयार नहीं हुई हूँ आज, टाइम ही नहीं मिली संगवारी हो तैयार होए के आज, है ना। माँ रथे त थोड़ा से वो काम वाम में हेल्प करथे माँ, तो टाइम मिल जाथे। आज तो 6 बजे से आज सुबह जल्दी उठ गए रहे हूँ, और उठे तो इतना टाइम के काम ही करत हूँ। माही ल स्कूल भेजे हूँ, अउ ओकर कपड़ा मन प्रेस नहीं, तो ओमन ला प्रेस करे हूँ। अउ ओकर मामा भी चले गिस मंडी, वहाँ से मीटिंग वीटिंग रहिस हेबे, वहाँ झंडा उंडा फहरा गइस हेबे, तो ओकर वजह से लेट हो गए मोला। घर के काम वाम करते तो ज़्यादा लेट हो गए। संगवारी अभी भात बनत देख सकते हो आप मन, बाड़ी साइड ला। तो संगवारी हो, सब सामान मन ला यही कर ला के बनाना रहिथे ना खाना, तो सब सामान ला मैं सबसे पहले ना ला के रखथों, ओकर बाद खाना बनाथों। बार बार उठे लगथे इसे करके। तो देखो सब सामान मन ला एक जगह रखे हूँ, अउ मस्त आराम से बैठ के खाना बनात हूँ मैं हा, है ना। अच्छा लगथे मस्त ठंडी ठंडी में चूल्हा के पास में बैठ के खाना बनाना अच्छा लगथे, बढ़िया मस्त। एला ये करूँ मोजू, ये प्रणाम करके, फिर पीसूँ एला।